जशपुर जिला के फरसाबहार विकासखंड अंतर्गत ग्राम पंचायत डुमरिया म यूनिसेफ, एकता परिषद व अन्य समाजसेवी संस्था मन के सहयोग ले मोर जिम्मेदारी जागरूकता अभियान के तहत म ग्रामीण मन ल रथ के माध्यम ले जागरूक कराए के साथ गांव म रैली निकाल के मोर जिम्मेदारी के जोरदार नारा के साथ टीकाकरण करवाए अउ कोरोना मुक्त गांव बनाए बर जन जागरूकता अभियान चलाए गइस। संचार विशेषज्ञ यूनिसेफ छत्तीसगढ़ ह बताइस के प्रदेश भर म 100% कोरोना टीकाकरण बर मोर जिम्मेदारी अभियान चलाए जाथे। एकर तहत छत्तीसगढ़ राज्य म 20 जिला, 600 दुर्गम गांव म रथ के माध्यम ले जागरूक कराए जाही अउ जेकर एक डोज लगे हे, ओला दूसर डोज भी लगाए जाए के अपील भी करे गइस। ग्राम पंचायत के सब्बो सरपंच, सचिव, पंच, उप सरपंच, मितानिन, स्वास्थ्य कर्मचारी अउ अन्य दर्जन भर समूह के अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, कार्यकर्ता मन भी उपस्थित रहिन। मोर जिम्मेदारी जो कार्यक्रम था, बहुत अच्छा था। हमारे ग्राम पंचायत के जितने भी महिला पुरुष सभी हैं, उनको कोरोना के संबंध में बताया गया और जो कोरोना टीका नहीं लगाए हैं, उन्हें लगाने के लिए बोला गया। और मेरा तो उम्मीद यही है कि हमारा जो ये मोर जिम्मेदारी का अभियान चल रहा है, बहुत अच्छा है। और जितने भी गांव में चूक जाते हैं, कोरोना टीका नहीं लगवा पाते हैं, डरते हैं, कई सारे अफवाहें फैल रही हैं, मोर जिम्मेदारी के तहत ये पूरा हो रहा है। और इसी तरह से मोर जिम्मेदारी का जो कार्यक्रम सफल होगा, सभी जिलों में होना है, तो बहुत अच्छा रहा।